ये मेरा पति है। ये मेरी बहन है कि मैं इससे शादी करना चाहता हूँ। ये चारू मेरा पति है। तुझे अक्कल है? तू क्या बोल रही है? ये मेरी पत्नी है और मेरे पत्नी को मेरे जीजा जी से प्यार हो गया। देखिए, ये मेरा पति है। देखिए, ये दोनों मेरा पति है। ये बीवियां मेरी है। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? हाँ त संगवारी हो, कइसे हवा? हवा नहीं त भरवा लेवा, त फेर बढ़थन आगू। ओके। ए मन संगवारी हो, चंद लाइक अउ चंद व्यूज पाए बर हमन बकलोली करत हे, अउ जेला पाथे तेला डौका बनाथे संगवारी हो, अइसे अइसे डौका बनाथे कि मन डौका ही बनाथे। ये मेरा पति है, लेकिन इनसे हमको बच्चा नहीं हो रहा है। का तोर बच्चा नहीं होथे? अरे तोर बच्चा काबर होही? अगर अइसे अइसे गुटखा खाए सुखड़ा टूरा ल तैं प्यार करबे अउ ओकर चक्कर में फंसबे, तब बच्चा का बच्चा नहीं होय। देखिए, ये मेरा पति है, इनसे हमको बच्चा नहीं हो रहा है। का ओकर से बच्चा नहीं होथे? त दूसरा शादी कर या तीसरा शादी कर। अइसे भी तैं गिरगिट हस, अउ गिरगिट हमेशा रंग बदलथे, तैं तो डौका बदलत हस। कइसे बड़का दे? हाँ बेटा, का दुख ल गोठियाबे रे? ते गिरगिट हे अउ रंग नहीं, डौका बदलथे। ये मेरा पति है। ये हमर बड़का दई ह लाल साड़ी पहिन के बहुत सती सावित्री बनत हे। मोला त लगथे लाल साड़ी के रूप म गिरगिट हे, अउ अइसे गिरगिट हे जो रंग नहीं बदले, अपन डौका बदलथे संगवारी। ये मेरी बहन है और मैं आप लोगों को बता दूं कि मैं इससे शादी करना चाहता हूं और हम दोनों एक ही गांव से हैं। रिश्ते में ये मेरी बहन लगेगी। का खोपड़ी तोड़ साले का, मार। अरे मूर्ख मानव, अपन बहिनी ला तो छोड़ देते, बहिनी के नाम म तैं पूरा कलंक कर दे संगवारी। अउ तैं अइसे गुड़ाखुर घस के चंदवा अउ गुड़ाखुर घस्सा सन शकल बना के तैं कहत हस कि ये मोर बहिनी हे अउ बहिनी ल मैं शादी करहां, त ना, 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 ये बिल्कुल नहीं मानना चाहिए। अउ अइसे अइसे नाली के कीड़ा मन तो रिपोर्ट होना चाहिए अउ जेल में ठूस देना चाहिए। चंद व्यूज अउ चंद लाइक के लिए का का नहीं करत हे संगवारी हो, देख लो। लड़की शादीशुदा थी और इससे मेरा प्रेम हो गया, इसीलिए मैं इसके साथ शादी कर लिया। अच्छा, कुछ टाइम बाद तो ये तोर बहिनी रहिस हवय, अब कहाँ से तोर मया आगे अउ एला शादी करना चाहत हस, एकर पेट में बच्चा हे, इसलिए। त बड़का दई, ए मन हमन ला मिल के, अरे मिल के हमको पागल बना रहे हैं। आप मेरे से यदि शादी करना चाहते हैं तो करना चाहते हैं तो करेंगे, लेकिन जिस लड़का से करेंगे उसका कम से कम सरकारी जॉब होना चाहिए। अगर मेरा अथिया अच्छा लगे। का कहे दीदी? कतिया अच्छा लगे? कतिया या तोर चेहरा? तो आप नंबर दीजिए, कमेंट कीजिए, आप अपना कांटेक्ट नंबर दीजिए। नहीं मोर दीदी, अउ तैं अनार म पढ़त हे, नान बुटे लइका सन अपन इंट्रो देत हे डौका के लिए, त ये तो बिल्कुल नहीं माना जाए संगवारी। अउ का कतिया? या अच्छा लगे। ये मन तो लगथे हमर बड़का दई के माखुर खा के आए संगवारी, ओके नाम से अलग-अलग नशा म हे अउ अलग-अलग गोठ गोठियाथे। ये मन तो हमन ला पागल ही बनाही अउ पूरा दुनिया ला पागल बनाही। अउ अइसे आदमी के वीडियो देखी तो वो पागल हो जाही संगवारी। ये चारू मेरा पति है, तो इसमें से कौन ज्यादा सुंदर है, स्मार्ट है देखने में, तो आप लोग कमेंट करके बताइएगा। उन्हीं से मैं प्यार। अरे मोर बड़का दई, तोर चारों का पूरा गांव भर तोर डौके चे, अउ अइसे अइसे डौका बनाए हस। तुमन जो इतना आदमी हो, अउ ये डौका, ये डौका, अउ ये डौका कहत, ओकर अच्छा तुमन एक ठे कॉमेडी बनाता, मस्त चलाता, तुमन पैसा भी कमाता अउ तुमन फेमस हो जाता। ये बड़ी अच्छी बात कही आप। देखिए, इनके पापा हमको ससुर लगेगा, तो उनसे हमको प्यार हो गया है। तो देखिए, ये मेरा ससुर है, तो इनको बेटा को मैं छोड़ना चाहती हूँ, इनसे मैं शादी करना चाहता हूँ। असली गंदा नाली के कीड़ा तो ए मन ए संगवारी, कभी डौका से प्यार होथे, तो कभी देवर से, कभी भौजाई से, तो कभी ससुर से। ए मन गांव के कोई नहीं, मतलब अभी कोई नान के टूरा के उहुल के देत कि ये मोर पति। विचार का तो वर्ल्ड गिनीज बुक देबो डौका बदलैया के। हमारे बगल में दो दो बीवियां खड़ी हैं, ये बीवियां मेरी हैं। एक्चुअली बात ऐसा है कि मैं एक पापड़ फैक्ट्री में काम करता था, उसी पापड़ फैक्ट्री में ये भी काम करती थी। इसके साथ मेरा लव हो गया, लव हो गया। काफी दिन तक प्यार मोहब्बत चला, उसके बाद हम इससे शादी कर लिए। उसके बाद ये भी आई हमारे पापड़ फैक्ट्री में काम करने के लिए। इसको जो देखे ना, तो देखते ही दिल में गड़ गई है। हाँ मोर बबा, वो दुनों झी तोर डौकी हे। अब देखा था संगवारी हो, भरे जवानी में हमला एक झी नी मिलत हे, बुढ़त काल में दू दू झी ला किंदारत हे। एक गोड़ हाथ कमर में पड़े अउ दू हाथ एकर डौकी मन के हाथ में। त संगवारी, एमन के बकलोली तो हमेशा चलते रहिथे। संगवारी, बिल्कुल भी मन नहीं रहिसे ए आदमी मन के प्रति में वीडियो बनाए के, लेकिन एमन के लिए वीडियो बनाना बहुत जरूरी रहिसे, काबर के एमन पूरी तरह से सोशल मीडिया ला बर्बाद करके रख दे हे। अउ लाइक पाए के लिए कतना कतना हद तक जात हे कि अपन बहिनी बनात हे, कभी बीवी बनात हे, कभी बड़का दाई बनाथे, कभी सब बनाथे भाई। तो संगवारी हो, वीडियो अगर बढ़िया लागे हो तो वीडियो ला लाइक करो, और वीडियो अगर थोकन भी बढ़िया लागे होही तो वीडियो ला अपन पास रख लेव सब्सक्राइब करके। तो संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार। तो संगवारी, एमन के वीडियो तो धड़ल्ले से चलथे, और हमन कुछ आही ताही काने कछु बोल देबो तो संगवारी हमन के वीडियो ला बैन कर दिही, और एमन के वीडियो तो धड़ल्ले से चलथे और समाज में गंदगी फैलाथे, बोले तो टट्टी।